নাই কেসে সে কলা বোধন হঠাৎ প্রবেশী ছড়াই নেহেলা মোহর বরণ মায়া হরাই দেল মোর সবু বুদ্ধি বড় কৌশল ছড়াই নেলা মোহর সুন্দরী রাজ খন্ডিয়া বিমল বড় বড় কৌশল বিমলকু করিবি নিছয় মাথা পরে তোর হাস হয়ে বসিবু দেবতা শিরে আবে তোর পরি দুর্ভাস হাস হলা কি পরি কত কোন জনা নাহি বিমলা হেউছি রাজা মাধব রায়ের কন্যা রাজা মাধব তোমার সে নিজর খঞ্জাল রাজা পাইয়ার ଥିଲେ ସାଗର କୂଳରୁ ସେ ମଧ୍ୟ ମୋହର ଅଧିକାର আবে কুকুরটা এন্ঠা পত্র ন চাটি সে পুনি খাইব মহাপ্রসাদ মাধবরা তুমি যাকে ধিক্ষার করছ তুমি জানো ছোটা কুকুর যাও যাও বাহারি মোর রাজপুরী বৈরি সাজিল তুহিরা গলা তোর রাজ ভোগ খিয়া নিজকে মারিলু ছুরিরে শ্বাসরে বিষ তেলু তোলু শ্বাস সাহস করিল সারিলু সর্ব হরিলু কন্যাকু বিপদ বন্যাকু হরিলু কন্যাকু বিপদ বন্যাকু কন্যাকু আনিলু তহিরে কথা রকু ধক্কা মারি দাঁড়িয়ে যাবি বলছো কথা রকু ধক্কা মারি দাঁড়িয়ে যাবি বলছো কথা কহু ধক্কা মারি তড়ি বিয়ারে কথা কহু ধক্কা মারি তড়ি বিয়ারে যাও যাও হরি মোর রাজপুরী যাও যাও হরি মোর রাজপুরী বৈরি সাজিলু তুহিরে ছাড়ি নেবি কন্যা ধরি বসবি রাজ্যর সিংহাসনে ছাড়ি নেবি কন্যা ধরি বসবি রাজ্যর সিংহাসনে ধক্কা মারি মারি দত্তে তড়ি দেবি ধক্কা মারি মারি দত্তে তড়ি দেবি ভারত যুব পড়াই আমি উঠে অস্ত্র পঞ্চাই রোগ হেলি জোর জীবন প্রস্তুত
ମଧ୍ୟ କାଳୁଚରଣ महाराज ଭାବେ କ'ଣ କହୁଥିଲୁ ନାଇଁ ନାଇଁ ତୁ ପୁଣି ମୋ କନ୍ୟା ବିମାଳକୁ ବିବାହ କରିବୁ ନାଇଁ महाराज ଶେଷ ଥର ପାଇଁ ମୋତେ କ୍ଷମା କହିଦିଅ ଆଉ ଦିନ ଆସି ତୁମର ରାଜ ଦରବାର ଏବେ ତୋତେ ପୁଣି କ୍ଷମା महाराज ଏବେ ତୋତେ କ୍ଷମା महाराज ଯାଅ ଛାଡ଼ି ମୋହରି ରାଜ୍ୟ महाराज ଆଉ ଦିନ ନ ଆସିବୁ ମୋହରି ଶର୍ମା महाराज ଯେଉଁଦିନ ଆସିବୁ ସେହିଦିନ ହେବ ତୋର ଶେଷ ଦିନ महाराज ଏବେ ଯା महाराज ଅବିଶ୍ୱାସୀ ଚଞ୍ଚଳମତି କାମସତ୍ୟ ପୁରୁଷମାନଙ୍କୁ ପାଖରେ ରଖିବା ହେଉଛି ନିଜର ଚରମ ମୂର୍ଖତା କାରଣ ଏମାନେ ହେଉଛନ୍ତି କାଳ ସର୍ପଠାରୁ ଆହୁରି ଭୟଙ୍କର ଛାଡ଼ି ଚାଲିଗଲା ବିଶ୍ୱାସଘାତକ ମହାପ୍ରଭୁ ଯେତେ ଶୀଘ୍ର ପାରୁଛ ଚାଲନ୍ତୁ ଏ ରାଜ୍ୟ ଛାଡ଼ି ପଳେଇବା ମହାରାଜା ଆମ ଆଡ଼େ ଉଦ୍ଧତ ହେଇ ମାରି ଆସୁଛନ୍ତି ମାରି ପକେଇବେ ମହାପ୍ରଭୁ ମାରି ପକେଇବେ ମହାରାଜାଙ୍କର ଜୟ ହେଉ ମୋତେ କ୍ଷମା କରିଦେବ ମହାପ୍ରଭୁ ମୁଁ ତମ ଗୋଡ଼ ତଳେ ପଡ଼ୁଛି ଦଣ୍ଡିଆ ମହାପ୍ରଭୁ ଏବେ ତୋର ଏକ ଅବତାର ମହାପ୍ରଭୁ କୁଆଡ଼େ ଅଧା ବାଟକୁ ଯାଇଥିଲି କ'ଣ ପାଇଁ ଗୋଟେ ଦେଖିଥିଲି ଗୋଟେ ସୁନ୍ଦରୀ ରୂପସୀଟେ ହଁ ଭାବିଲି କେହି ତ ନାହାନ୍ତି ହେଇଠେ ମୋ କାର୍ଯ୍ୟଟା ଶେଷ କରିଦେବି ଏ ଦଣ୍ଡିଆ ହେଲେ ଆଜ୍ଞା ମାଳଟାକୁ ଧରିକି ମୁଣ୍ଡରେ ଦଣ୍ଡିଆ ମତେ କହିଲା ଯା ତୁ ବୁଢ଼ାଟା ମୁଁ ତତେ ବାହାହେବି ଏ ଦଣ୍ଡିଆ ମନ ଏବେ ତୁହିଟା କାଳୁର କଥାରେ ପଡ଼ି ମିଥ୍ୟା ସ୍ୱପ୍ନ କଥା କହି ମୋ କନ୍ୟାର ସର୍ପନାଶ କରୁଥିଲୁ ନା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ମିଥ୍ୟା କଥା ମିଥ୍ୟା କଥା 4 ଦିନ ହେଲା ଖାଇ ନାହିଁ କି ପିଇ ନାହିଁ କି ଶୋଇ ନାହିଁ ଖାଲି ପତଳା ଝାଡ଼ା ହଉଛି ଆଉ ମୁଁ ଶୋଇ ନାହିଁ ତ ମୁଁ ସପନ ଦେଖିବି କେମିତି ଏ ଦଣ୍ଡିଆ ମହାପ୍ରଭୁ ତଳ ପାହାଚ ଲୋକମାନେ ମିଥ୍ୟା କହନ୍ତି ହଁ ଛଳନା କପଟ କରନ୍ତି ଅନ୍ୟକୁ ଠକାଇ ସାନ୍ନିଧ୍ୟ ଲାଭ କରନ୍ତି ଆଉ ତୁ ହେଉଛୁ ଗୋଟାଏ ମହା ଅପରାଧୀ ନା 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 ମୁଁ ଛାଡ଼ିବିନି ଦଣ୍ଡିଆ କାହିଁକି ମାରିଦେବି ନାଇଁ ମତେ ମାରିଦେବି ତ ତବେ ଦେଖନ୍ତୁ हे भगवान दैव विधाता कपालू रक्षा कर महाप्रभु नाई तुम काहाकू डाकुछु नाई काहाकू डाकिबी मो बोपा भी एठे पिठिरे पड़िबो नै आउची बुची तमर आउ को तम बाई हगिबिनी आउ अन्य जन को बाई हगि ए लडिया महाप्रभु आबे राज्य छाड़ी छिबु ना मरिबु मरिबी काहे कि मोर आउरी आइछ छि मु मर जिबी ए पर्यंत बाल ब्रह्मचारी आज्ञा संपूर्ण भावे सत्य कौन सी ठारे भी मोर कौन सी यूज होई नहीं ओहो भगवान प्रभु का करछंदी महाप्रभु दंडिया कथा कौन कि मो शेष इच्छाटा पूर्ण न होला पर्यंत मरबी केम अबे तोर शेष इच्छा बुढ़ी अछि हां अबे शेष इच्छा कोन छोटी केम्पी बुढ़ी हाड़ी जाहले भी चलिबो दंडिया मरिया पूर्वरु थरे मु विवाह करबा को चाहूची दंडिया जदी होंतु शेष इच्छा पूर्ण करिया पई आपन को कन्या को मो हाथ रे टेकी दो नांती दंडिया थरे मात्र विवाह करी द्वितीय नहीं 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 ठीक मारी देलु रे धन चापी दियो जानी पाइलुनी तल कोउटा ऊपर कोउटा बाबरू चुपचाप चली जा चल अबे जा हां जा मो राज्य छाड़ी चली जा महाप्रभु जीवी जाए पतला झाड़ा टिके होची दंडिया ए पोखरी उड़ा आड़े गला आड़े टिके खन टिके गुड़ा को टिके दरकार हबो दंडिया हेई तो टिके दउना ए दंडिया हेई थर के देले मु चली जीवी टिके आ कोठे मागिबी आ काहा को मागिबी दंडिया अनिल जाऊ टिके डाकुली दउ नै आउ दंडिया जदी आपण बाकी अछि टिके अबे
महाप्रभु दंडिया पछरे तो आई तुम तो गाड़ी आई मुझे जानी दंडिया तुम कौन खा पी करके आई मुझे जानी हेले नाया कहनी मैं दंडिया अविश्वासी विश्वासघातक परर अनिष्ट करने तुम्हें अपेक्षा छाड़ी चलीगला विश्वासघातक एका एका जीवी अन्य को विश्वास भरोसा कर बंचा निजर चरम मूर्खता एका एका ही चली हाँ हाँ एका एका